कि लूटी गइलियारी में प्रेम के बेमारी में लूटी गइलियारी में प्रेम के बेमारी में लूटी गइलियारी में प्रेम के बेमारी भइल बा कि ना कहां मिलने बाड़ो अपना लवर से कहां मुलाकात भइल बा लवर से कहां मुलाकात हुई घर के पिछवाड़ी में बसवारी में आई होता था कि मिले के करार होला मिले के करार होला रुको भैया कहां मिले लोग घर के कहाँ मुलाकात हुई घर के बसवारी में कि घर के पिछुआरी में बताओ बसवारी मतलब जाने लो पिछुआरी में बांस के देखला बाड़ू खूब ढेर खुले बांस के गाछ होला ओही जाके घर के पिछुआरी मुलाकात हुई कहाँ हुई बांस के पेड़ देखले बड़ी गाछ कहाँ देखले बड़ी अब जौन भी ओके भैया आओ बताओ कहाँ बसवारी में कि घर के पिछुआरी में पिछुआरी में भैया जा ना नहीं पिछुआरी मिली है कि मिले के करार होला मिले के करार होला घर के पिछुआरी में मिले के करार होला घर के पिछुआरी बाज
लगा सकते लोग कि आज मन करतवे हो, आज मन करतवे हो,